अरे गवैया होते त गवाते तोला रे, नचैया होते त नचातेंव रे। अरे पवन भैया, घर में हवस का गा? का होगे रे? अरे होली है भैया, होली है, होली है। अबे! अरे अतेक गुस्सा काबर करत हस भैया, होली है, होली। अरे यार मनोज, चुनाव हार गेंव, तुमन मजाक समझे यार। अरे भैया, के वोट से चुनाव हार गे हस का? अरे भैया, दू वोट से हारे हस बच्ची। अबे दू वोट से हारे हंव, अबे दुए वोट बस पाए हंव बे, एक ठन मोर, एक ठन मोर डौकी के बे। तोला कोन हराइस भैया चुनाव, मोला बता तो। अरे उही ललित, मटखनवा पारा के। अरे, अरे ललित आवत गा अभी। अरे! मोला अइसन आदमी निपोर देखन नहीं भाई। अरे पवन भाई, ते खाली एक बार बोल गा, वो ललित ला एकदम दबोच दूहूं, दबोच दूहूं साले ला। हाँ, 6 इंच के छुरी में एकदम बुक, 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 अइसन में वो निपटा दूहूं। ते खाली चाकू ला के दे भाई, ओकर नेतागिरी में पूरा खतम कर। रुक, रुक, मैं लात हंव बीच, आज ओकर काम तमाम कर। धर एला, जा ओकर काम तमाम कर देबे। पवन भाई, आज तो नहीं छोड़ों ओला, आज तो ओकर काम तमाम। भैया, का होगे जी? ना, ना, ना। ए, तोर बर सिम्बा लाहूं, सिम्बा। अरे, ले भैया, ले भैया। अरे, पवन है ना, तुरंत चाकू मारे बर मोला बोले रहिस। काबर बोले तोर चाकू मारे बर मोला? अरे, हार के भैया, वो है ना, तो बहुत जलन मरत तोर पर। अरे विजय भाई, चुनाव में तो हार जीत लगे रहिथे जी। हाँ भाई, हाँ। सही बात नहीं? सतीश, एमा जलन वाला का बात है भाई? वो बात नहीं है। चुनाव में हार जीत लगे, मनोज भाई। भाई, मैं नहीं भेजे रहेंव भाई, वो चाकू धर के बोला। अरे पुराना बात ला छोड़ ना पवन भाई, ये पुराना बात ला लेके काबर बैठे जी, रात गई बात गई, पुराना बात ला छोड़, हैप्पी होली मोर भाई। ए बार सरपंच तुही ला बनाबो अउ ललित भाई भी तोला सपोर्ट करही। होली है।